अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी सैया में मजा नहीं मिले कुंवर के, मन कर भाग जाई संघवाई यार के, मन कर भाग जाई संघवाई यार के। सैया में मजा नहीं मिले कुंवर के, मन कर भाग जाई संघवाई यार के। तनिको न बुझे परसनिया के, परसनिया के। तरसे यार या भतार नहीं सूते, खोले न ताला जवनिया के। तरसे यार या भतार नहीं सूते, खोले न ताला जवनिया के, जवनिया के, जवनिया के। खाना परोसल केहू न पूछल, केतनो करीला बाला जोरी ना कबहू तिजोरी खोलेला, ना कबो ओकर मन डोलेला, ना कबो ओकर मन डोलेला, ना कबो ओकर। खाना परोसल केहू न पूछल, केतनो करीला बाला जोरी ना कबहू तिजोरी खोलेला, ना कबो ओकर मन डोलेला, बुझे न लहंगा के अगिया के, अरे अगिया के। तरसे यार या भतार नहीं सूते, खोले न ताला जवनिया के। तरसे यार या भतार नहीं सूते, खोले न ताला जवनिया के, जवनिया के, जवनिया के। पियावा खत्म बा यरवे में दम बा, लूटे न धन सोनू सावन की यारा बाबू पेंदर लेखना, की बाटे उहो आँख देखना, की बाटे उहो आँख देखना, की बाटे उहो। पियावा खत्म बा यरवे में दम बा, लूटे न धन गोलू राजेश की यारा बाबू पेंदर लेखना, की बाटे उहो देखना, देखना। सुतेला जाके खरी हनिया में, खरी हनिया में। तरसे यार या भतार नहीं सूते, खोले न ताला जवनिया के।